बेयारो मददगार बढ़ल टंडे मोहम्मद खान जी अवाम। ही मालपीड़ी जी शहर जी मेन पुल जेका ज़बून हालत में आहे ऐं जंहिंजो पाणी बि हितां ॾिसण में अचे पियो ऐं मुकमल तबाह थी चुकी आहे ऐं उनजी बार बार सोशल मीडिया ते ख़बर रखण खां पोइ इंतिज़ाम तरफ़ां को बि नोटिस न वरितो वियो। पर 10 नवंबर 2024 ते GIU जे ज़िले सदर साईं इब्राहिम सुमरो, साईं अब्दुल बासित नज़ामानी, साईं मंज़ूर शाह पंहिंजी टीम सां गॾिजी टंडे मोहम्मद खान जा खॾा भरिया हुआ, जंहिंमें पुल जा बि खॾा भरिया हुआ ऐं उन खां पोइ बि इंतिज़ामिया को नोटिस न वरितो। कल्ह वरी सोशल मीडिया ते ख़बर वायरल थी 5 ज़िलनि जी पुल जेकी मुकमल तबाह आहे। उन खां पोइ अॼु साथ फलाई तंज़ीम जी टीम भा पप्पू बलोच, फयाज़ भट्टी, तारिक पठान पंहिंजी टीम सां गॾिजी हिते जी खॾा भरिया ऐं इहो त माना माण्हुनि खे नुक़सान न थिए, रोड हादसा न थियनि। ऐं अॼु राति जो वरी वापडा कॉलोनी जे नौजवाननि अची हिते मुरमत कई आहे रोड जी, त को जानी नुक़सान न थी सघे, माण्हुनि जो बचाव थी सघे। हिन रोड ते एम्बुलेंसूं 24 कलाक गुज़रनि थियूं। हिन रोड ते कराची जूं कोचूं, वेनूं, सिजावल जूं कोस्टरूं, वेनूं, ट्रकूं, ट्रैक्टर ट्राला, मज़दा, शेज़ोर, कार, मोटरसाइकिल, चिंची हर सवारी हितां हिन रोड तां क्रॉस करे थी ऐं इन बावजूदि हिते जी अघोर निंड सुतल इंतिज़ामिया जेकी ख़ामोश बणी रही आहे। ऐं सलाम थो पेश करियां GIU जे दोस्तनि खे, सलाम थो पेश करियां साथ फलाइम तंज़ीम जे दोस्तनि खे, ऐं सलाम थो पेश करियां वापडा कॉलोनी जे नौजवाननि खे जिन अची पाण नोटिस वरितो आहे। हाणे असांखे टंडे मोहम्मद खान जी पाण ख़ुदि मालिकी करणी पवंदी। असांखे जिथे बि अहिड़ियूं शयूं थींदियूं असांखे पाण गॾिजी सॼी हिकिड़ो आवाज़ु उथारणो पवंदो, उन सां गॾु अमली जी दोस्तनि कमु कया ईअं सभिनी खे गॾिजी करिणो पवंदो। मुंहिंजो वरी बि मीडिया जी तरफ़ां दोस्तनि खे सलाम आहे।